गौसपुर भरिसां कचे जे इलाइक़े ॻोठ अमानुल्ला उगाही भरिसां 6 अणॼातल हथियारबंद रस्ते वेंदे चौपायो माल काहे वेंदड़ धनारनि अलाह वधायो अब्दुल गफ़ार उगाही ऐं नींगर अब्दुल वाहिद उगाही खे हथियारनि जे ज़ोर ते जरगमाल बणाए खेनि तशदुद करे खान 15 ढोर काहे फुर करे 2 धनार अब्दुल वाहिद ऐं अलाह वधायो खे पाण सां गॾु मुबैना अगवा करे फरार थी विया आहिनि। मज़ामत ते धनार अब्दुल गफ़ार ज़ख़्मी। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि रवानी थी वई, पर जवाबदार पुलिस खां अॻु फरार थियण में कामयाब थी विया। वाक़े बहादुरियूं मोर्चाबंद मुतासिर अब्दुल गफ़ार उगाही, अली गौहर उगाही ऐं मोहम्मद इसहाक उगाही नेशनल प्रेस क्लब पहुची दाहिंदे चयो त उगाही बिरादरी जा हथियारबंद असांजे रस्ते मां हथियारनि जे ज़ोर ते माल चोराए असांजा 2 धनार बि पाण सां गॾु खणी विया आहिनि, पर पुलिस को बि तहरुक न वरितो आहे। ॿिए पासे गौसपुर पुलिस वाक़े जी NC दाख़िल करे वधीक जांच शुरू करे छॾी आहे। ॿिए पासे इलाइक़े में चौबोल आहे त फुर ऐं अगवा जो वाक़ियो उगाही बिरादरी जी 2 धुरियुनि में हलंदड़ पुराणी खूनी तकरार सां पेश आयो आहे। हर वक़्तु हर ख़बर खां बाख़बर रहण लाइ ॾिसंदा रहो KBK वेब न्यूज़।